जेकबाबाद में सहाफ़त जे आलमी ॾिहाड़े जे मौक़े ते यूनियन ऑफ जर्नलिस्ट पारां रैली कढी वई आहे एतिजाजी मुज़ाहिरे जी जे अॻुवाणी जेकबाबाद यूनियन ऑफ जर्नलिस्ट जे सदर मोहम्मद मुसा बलोच कई जंहिंमें जेकबाबाद एफ्यू जे मुज़ाहिरे एफ जे, जे आज़ादु मीडिया प्रेस क्लब जे सदर नवाब अली लांघा जनरल सेक्रेटरी मीर हसन सुमरो चेयरमैन नदीम लाशारी ख़ादिम हुसैन मांझी ज़फर अली अमराणी वकार हुसैन कुरैशी दोस्त मोहम्मद लाशारी अब्बास गुल मस्तोई साफ़िन समेत साफिन, साफिन शिरकत कई इन्हों चवण हो हुकूमत साफिन के तहफु फराम कराकाम